হ্যালো গাইস, দেখতে পাচ্ছ নতুন লবিটা কিন্তু আমার তো ভালো লাগতেছে, তাই জন্য আমি পুরোনো লবিটা ব্যাক আনতেছি। আর তোমরা দেখতে থাকো এভাবে পুরোনো লবিটা। যারা যারা পুরোনো লবি নিতে চাও তারা আমার পক্ষে দেখে নাও কিভাবে পুরোনো লবি নিতে হয়। हमारा हाल ना पूछो कि दुनिया भूल बैठे हैं। चले आओ तुम्हारे में न मरते हैं न जीते हैं। सुनो अच्छा नहीं होता किसी को ऐसे तड़पाना। मोहब्बत में कोई आशिक यूं बन जाता है दीवाना। सुनो अच्छा नहीं होता किसी को ऐसे तड़पाना। मोहब्बत में कोई आशिक यूं बन जाता है